मात्र सध्या अपघातामधील जखमींवर जळगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी पा पाहूयात जळगाव आणि पासोऱ्यामधील मायजी आणि परदाडे रेल्वे स्थानकात भीषण अपघात झाला आणि या अपघाताचा आपण बघू शकतो की अनेक बा अकरा प्रवासी हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि अनेक प्रवासी जखमी झाले आहेत जखमींवर पासोरा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे आपण बघू शकतो की या ठिकाणी हे प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत जे रेल्वेमध्ये उपस्थित त्यांचे नातेवाईक आहेत ते देखील या ठिकाणी उभे आहेत आपण बघू शकतो की अनेक हे प्रवासी हे गंभीर जखमी झालेले आहेत आपल्यासोबत काही प्रवासी आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया क्या हुआ था आप कि, किस ट्रेन में थी आपका नाम क्या है और क्या हुआ था मेरा नीस अहमद नाम है सर और मैं पुष्पा में लखनऊ से आ जा रहा था मुंबई में तो अचानक में उसमें धुआं निकलने लगा तो हम हंगामा कर दिए आदमी कि इसमें आग लग गई आग लग गई तो आदमी चैन खींच लिया गाड़ी जब रुकी तो आदमी भागने भागने पर तुल गया एकदम तो जब भागने लगा तो अचानक में बेंगलोर की गाड़ी आ रही थी बहुत स्पिन में फास्ट में वो गाड़ी आके बस सब आदमी को जितने जो निकल पाए तो निकल गए जो उसमें फंस गए वो उसको काट के पूरा ख़त्म कर दिए सर ये मंज़र बहुत बुरी सर हमने देखा है आज बहुत मेरा भाई भी उसी में थोड़ा जख्मी हो गया पैर भी टूट गया उसका हाथ में लग गया है थोड़ा बहुत ये बहुत बड़ा मंजर मैंने आज देखा हूँ भीषण ऐसा आपका जालेला है क्या आपने क्या देखा आप कहाँ जा रहे थे और कहाँ से आ रहे थे सर मैं लखनऊ से आ रहा था बम्बई जा रहा था फिर गाड़ी अचानक हंगामा किया सब लोग कि गाड़ी में आग लग गई तो आदमी लोग चैन खींचा गाड़ी रुकी जैसे ही पुष्पा एक्सप्रेस हम लोग नीचे उतरा तब तक दूसरा गाड़ी आ गई उधर से और जो निकल पाया तो निकला नहीं तो सबको ऐसे काट के चला गया सर हम आ रहे थे सफर में लखनऊ से बम्बई के लिए और ट्रेन में हल्ला हुआ कि आग लग गया तो हमने कूदे उसके बाद में हमको क्या मालूम था कि वो गाड़ी आने वाली है उसी पटरी पे थे हमने और एक आदमी जब तक हम ऐसी ऐसी जब तक वो गाडी उसको उडा दिया अब हमको क्या लगा वो नहीं था मगर ये पीछे का जो अंग आहे ना ये पूरा उड गया है एकंदरच आपण बघितलं तर अनेक प्रवासी हे गंभीर जखमी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे प्रशासनाची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि बचाव कार्य देखील आता जवळपास पूर्ण झालं असून वाहतूक देखील सुरळीत झाली आहे सचिन गोसावी पुढारी न्यूज जळगाव